जी नमस्कार। अंतरा दी डोगरी पाठशाला च तुं'दा सारें दा मता मता सोआगत ऐ। अज्ज में डुग्गर दे निक्के निक्के प्यारे प्यारे बच्चें आस्तै कुछ बाल साहित्य दा लेइयै आई आं। उम्मीद करगी कि साढ़े निक्के निक्के बच्चे बी इस वीडियो गी दिक्खन ते सुनन। सारें कोला पैह्लें चंद पंक्तियां निक्के बच्चें आस्तै। गोलू मोलू बड़े शतान, गोलू मोलू बड़े शतान, सारें गी करदे परेशान। गोलू मोलू बड़े शतान, अपनी गै करदे मनमानी, सुनदे निं ओह् गल्ल स्यानी। बन्न सबन्नी डिशां मंगदे, घरा दी रुट्टी उ'नें निं खानी। पिज्जे बर्गर दब्बी खान, गोलू मोलू बड़े शतान, गोलू मोलू बड़े शतान। नित्त नमें ओह् पंगे करदे, नित्त नमें ओह् पंगे करदे, चुप्प घड़ी इक बेही निं सकदे। चंडां धप्फे गाल मुआल, गल्ल कुसा दी मासा निं जरदे। उं'दी इ'यै ही पंछान, गोलू मोलू बड़े शतान, गोलू मोलू बड़े शतान। खोह्ल्लो बस्ता कड्ढो सोआल, खोह्ल्लो बस्ता कड्ढो सोआल, खूब पढ़ो ते करो कमाल। खज्जल खुआरी चंगी नेईं ओ, खज्जल खुआरी चंगी नेईं ओ, मास्टर लाडै नै समझान। गोलू मोलू बड़े शतान, गोलू मोलू बड़े शतान। एह् ही इक निक्की सारी बाल कविता। इसदे कन्नै गै में तुसें इक क्हानी सनानी आं निक्के निक्के बच्चें गी, प्यारे प्यारे बच्चें गी। इक बारी इक राजा हा, ओह्दियां दो रानियां हियां। राजा शिकार खेढने दा बड़ा शौकीन हा ते उसने इक बारी अपने फौज गी, अपने जेह्ड़े बाडीगार्ड हे और सेना दे बंदे हे, उ'नेंगी आखेआ कि चलो, अज्ज शकार खेढने गी चलने आं। सारे जने चली गे जंगलें च ते जंगलें च शकार खेढदे खेढदे टाइम दा पता निं चलेआ, उत्थें गै न्हेरा होई गेआ। तां उ'नें केह् कीता, जेह्ड़े ओह्दे सेवक हे राजा दे, उ'नें उत्थें गै टैंट लाया ते उ'नें आखेआ, "राजा साह्ब, बड़ा न्हेरा होई दा ते अस जंगल च बड़ी दूर तक आई दे, ते की निं अज्ज इत्थें टैंट लाइयै अज्ज रात इत्थें कट्टने आं ते सवेरे चली पौगे।" राजे आखेआ, "ठीक ऐ।" उ'नें टैंट शैंट लाया, अग्ग बाली, रोटी शोटी त्यार होई, तां खाई पियै सारे सेई गे। जि'यां रात होई ते राजा गी इ'यां कुसै दी अवाज जेही मसूस होई, ते राजा उट्ठी होआ। ओह् उट्ठियै चार कदम अग्गें गेआ ते उ'न्नै दिक्खेआ इक बड़ी खूबसूरत, बड़ी सोह्नी जेही कुड़ी खड़ोती दी, पूरे उ'न्नै श्रृंगार कीते दे, ते ओह् इ'यां उदास जेही उत्थै बूह्टे दे पिच्छें जेहा खड़ोती दी। तां राजै पुच्छेआ, "केह् गल्ल, तूं इन्नी दुआस की ऐं? तूं कु'न ऐ, कुद्धरा आई?" तां उसने आखेआ कि "में इत्थै जंगल च आई दी ही, में रस्ता भुल्ली गेई ते मेरा बड़ा मन खराब होआ दा, हून में केह् करां, कुत्थै जामां?" राजै आखेआ, "तूं चिंता निं कर, तुगी में अपने कन्नै लेई जाह्गा ते उत्थै अराम कन्नै तूं मैह्लें च र'वेआं, जिसलै तेरे घरै दा तुगी पता चलग, तूं चली आयां।" उसने आखेआ, "ठीक ऐ।" तां ओह् उसी अपने कन्नै लेई गेआ मैह्लें च, ते बड़ी खूबसूरत ही, बड़ी अच्छी ही ओह्, पर ऐ ही ओह् राक्षसनी ही। उसने अपना भेस बदले दा हा, रूप बदलियै ओह् प्रिटैंड करा दी ही अपने आप गी कि में बड़ी अच्छी आं। तां राजा ने, किश दिन होए तां राजा ने केह् कीता, उसदे कन्नै ब्याह् करी लेआ, उसी अपनी रानी बनाई ओड़ेआ। उ'न्नै उसी आखेआ कि में तुगी इद्धर, मतलब, किसे चीज़ दी कोई कमी निं देगा, ते उसने उसी अपनी रानी बनाई ओड़ेआ। ओह् रौह्न लगी पे। हून उसदे मन च आया, ओह् राक्षसनी ही, ओह्दे अच्छे भाव निं ऐ हे, तां उसने दिक्खेआ कि एह्दी रानी बड़ी सचज्जल ऐ, बड़ी अच्छी ऐ, और राजकुमार जेह्ड़ा हल्ले कोई 12-13 साल दा ऐ, 13-14 साल दा, ते उसने उसी दिक्खेआ कि एह् बी बड़ा होनहार ऐ, कल गी इ'न्नै राजा बनना, ते की निं में इ'नें सारें गी खत्म करने दा किश प्लान बनावां। तां उसने राजा गी आखेआ कि मेरा मन करा दा जे तुस इसी राजकुमार गी मेरे मायके भेजो, ते कन्नै उ'नेंगी सनेहा देई ओड़दा कि में इत्थै सेफ आं, ते कन्नै उ'नेंगी मेरा, मतलब, अपना उं'दा सुख सांद लेआंदा ते मेरा उ'नेंगी देई आंदा। राजा ने आखेआ, "ठीक ऐ।" ते उसने राजकुमार गी, राजा ने आखेआ कि तूं जा, अपने कन्नै बंदे लेई आ ते एह्दे प्योके दा चक्कर लाई आ। मुड़ा चली गेआ घरों। चलदे चलदे ओह् जंगलै बिच्च रस्ता हा, तां उसी बड़ी प्यास लग्गी राजकुमार गी। तां उ'न्नै दिक्खेआ इक कुटिया ही बड़ी शैल जेही। ओह् उतरेआ, उत्थै पानी मंगन लग्गेआ। अग्गें उत्थै ना इक महात्मा जे बैठे दे हे। उ'नें महात्मा गी आखेआ कि मिगी बड़ी प्यास लग्गी दी, मिगी पानी पला। ते महात्मा होर दिखदे गै उसी पंछानी गे। उ'नें आखेआ कि तुस ते राजकुमार ओ। उ'नें बड़ा आदर सत्कार कीता, रुट्टी खलाई शैल बनाइयै, पानी शानी पलाया। ते उ'नें पुच्छेआ कि तूं कुत्थै जा ना? तां राजकुमार ने सनाया कि में इ'यां इ'यां उत्थै जा ना। हून महात्मा होरें गी पूरी गल्ल समझ आई कि एह्दे पिच्छें केह् स्टोरी ऐ। उ'नें केह् कीता, महात्मा होरें उसी चने दित्ते इन्ने सारे। उ'नें उसी आखेआ कि तूं इस इक पाकेट बिच पाई लै चने, ते उत्थै तूं जागा, तुस जागे जेल्लै उत्थै, ते उत्थै ओह् तुसेंगी खाने गी किश देङन। उ'नें जंदे गै तुसेंगी चने देने, लोहे दे चने देने खाने बास्तै। तां तुस दूई जेब च पाई ओड़ेओ चने लोहे दे, ते एह्कड़ी जेब चा कड्ढियै खंदे र'वेओ, ताकि उ'नेंगी पता लग्गै कि तुस लोहे दे चने खा दे ओ। हून राजकुमार गी बी थोह्ड़ा थोह्ड़ा किश समझ आई गेआ। राजकुमार ने आखेआ, "ठीक ऐ।" ओह् चली गेआ। तां जंदे जंदे किश 5-6 घैंटे सफर करियै ओह् उत्थै पुज्जी गेआ। बड़ा वार्म welcome होएआ उत्थै। ओह् पूरा राक्षसें दा कुनबा हा उत्थै कट्ठा होए दा। ते उं'दा प्लान हा कि भाई, इसी इ'यां इ'यां असें मारना। तां जंदे गै उ'नें पानी शानी पलाया, फल कट्टे, फ्ही उ'नें चने रक्खी ओड़े अग्गें खाने गी। तां उसने चने ले, दूई जेब च पाई ओड़े ते ओह्कड़े चने कड्ढियै ओह् खान लगा। जि'यां ओह् चने खान लग्गेआ तां सारे राक्षस र्हान होई गे कि एह् लोहे दे चने चबा दा, एह्दा मतलब एह् नार्मल इंसान निं ऐ, एह् बी कोई राक्षस जाति दा ऐ और साढ़े कोला बी कोई बड्डा राक्षस ऐ जेह्ड़ा कल्ला आई गेआ। दिक्खो जी, इन्ने साढ़े कोल, और साढ़ा इसी कोई खौफ निं, कोई डर निं। तां ओह् बड़े डरी गे। उ'नें बी समझेआ कि एह् बी राक्षस ऐ। उ'नें बड़े आदर सत्कार कीते ओह्दे, शैल खलाई पलाइयै 2 दिन रक्खेआ। त्रिये दिन, चौथे दिन बड़ा सारा समान पाई दित्ता ते उसी बापस भेजी ओड़ेआ। ओह् घर पुज्जेआ तां उत्थै बी बड़ा welcome होएआ कि भाई, साढ़ा बच्चा घूमी फिरियै बापस आई गेआ। राजा साह्ब बड़े खुश होए, रानी बड़ी खुश होई। ते जेह्ड़ी ओह् राक्षसनी ही, ओह् दिक्खियै डरी गेई और घबराई गेई। उ'न्नै सोचेआ कि मतलब, एह् उत्थूं जिंदा बापस आई गेआ, ते मतलब, एह्दे बिच बी कोई दिव्य शक्ति ऐ, जां एह् बी कोई पहुंचे दा बंदा ऐ, जां राक्षस ऐ साढ़े कोला बी बड्डा। एह्दे कोला पैह्लें कि मेरा पर्दाफाश होऐ, उसने चुक्केआ समान ते ओह् उद्धरा दा गायब होई गेई। ते इ'यां मेरी क्हानी बी खत्म होई। मेद ऐ तुसें सारें बच्चें गी बड़ा मज़ा आया होना क्हानी सुनने दा। निक्की हारी क्हानी ही। अस बचपन च एह् क्हानी सुनदे होंदे हे, साढ़ी दादी नानी दे मुंहै दा असें एह् क्हानी सुनी दी। और अज्ज में इस्सै गल्ला सोचेआ कि की नेईं में अगली पीढ़ी गी, नमीं जनरेशन गी एह् क्हानी सनावां। अगले हफ्ते कोई होर जानकारी लेइयै हाजर होगी। उसलै तक मिगी तुस इजाज़त देओ। बहुत बहुत शुक्रिया, धन्नबाद तुं'दा।